असां भटकंदा कॾहिं आहियूं जॾहिं असांखे एक्चुअल जेकी असांखे शइ मिलियल आहे उनजी क़ीमत असांखे ख़बर न हुजे। चओ हरे राम। हा न भाई, तॾहिं असां भटकी पवंदा आहियूं, छो जो जेकी शइ असां वटि आहे उनजी क़दर उनजी क़ीमत असांखे ख़बर न आहे कि प्रभुअ जो नाम असां सां गॾु आहे, भॻवान जी भक्ति असां सां गॾु आहे, सतगुरनि जो आशीर्वाद, सतगुरनि जो दर असां सां गॾु आहे, पोइ बि असांखे उनजी क़ीमत ख़बर न आहे, उनजी क़दर न आहे। तॾहिं पोइ असांखे संसारी दुख बि ईंदा आहिनि, कष्ट बि ईंदा आहिनि, कोई रोग सताईंदो आहे, पोइ असांखे हेॾे होॾे वञिणो पवंदो आहे। चओ हरे राम। हरे कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। 90% मन जा रोग आहिनि। ख़बर अथव पहिरियों सत्संग में संत चवंदा भाई 50% मन जा रोग आहिनि, वरी मन जा रोग एॾा वधी विया आहिनि कि 90 बि अगरि चऊं था त शायदि घटि थी सघनि था। 90% माण्हूअ खे केवल मन जा रोग आहिनि, बाक़ी 10% आहिनि कि कोई शारीरिक तकलीफ़ आहे, कंहिंखे हथ में तकलीफ़ आहे, त कंहिंखे गोॾनि में तकलीफ़ आहे, कंहिंखे पुठीअ में तकलीफ़ आहे, इहे त 10% आहिनि। बाक़ी 90% त जेके असांजा वीचार था हलनि उहे असांखे दुख ॾेई रहिया आहिनि। चओ राम। उहे कीअं दूर थींदा? उहे कीअं दूर थींदा? त चवनि था सगल दुख का होवत नास, नानक नाम जपो गुणतास। नाम जपण सां उहे मन जा रोग दूर थी वेंदा। तन जा दुख जेके आहिनि उहे त वरी बि तव्हां हलो दवा वठंदव मेडिकल तां, डॉक्टरनि खां, त उहे दूर थी वेंदा, हा न। बाक़ी मन जे रोग जी कोई दवा आहे संसार में? चओ हरे राम। न, मन जी रोग जी त केवल हिकु ई दवा आहे, प्रभु जो नाम, प्रभु जी भक्ति। उनजे अलावा ॿी कोई दवा ई ना आहे भाई, ॿी कोई मेडिसिन ना आहे। पर इन दवा ते असांखे भरोसो ना आहे, हिन दवा ते, हिन औषधीअ ते असांखे ओतिरो भरोसो ना आहे। असां ये दवा टाइम टू टाइम वठंदा ना आहियूं। चओ हरे राम। अगरि परहेज कयूं, दवा वठूं, त पोइ असांजा बि दुख दूर थियनि भाई, असांखे बि मन जा रोग जेके आहिनि उहे न सताइनि। चओ जय श्री कृष्ण।